नित्यस्त्वं प्रकृतेः परः अव्यक्तः शाश्वतोऽनन्तः सर्वव्यापी महेश्वरः त्वमाकाशः परः शान्तो अजस्त्वं विभुरव्ययः। जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शना। नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। जगदानन्दकन्दाय प्रणतार्तिहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाथाय ते नमः। जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शना। जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री
प्रसीद साक्रभरज प्रसीद वरदाभ्यया त्वं मही त्वं जलं देव त्वमग्निस्त्वं समिरण त्वं नभस्त्वं मनश्चैव त्वमहङ्कार एव च त्वं बुद्धिः प्रकृतिश्चैव सत्त्वाद्यास्त्वं जगत्पते जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन पुरुषस्त्वं जगद्बीजं पुरुषादपि चोत्तमः त्वमिन्द्रियाणि सर्वाणि शब्दाद्याविषयाः प्रभो त्वं दिक्पालाश्च धर्माश्च वेदाज्ञः सदाक्षिणाः त्वमिन्द्रस्त्वं शिवो देवस्त्वं हविस्त्वं हुतासनः जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन त्वं जमाः पितॄराटदेव त्वं रक्षोऽधिपतिः स्वयं वरुणस्त्वमपं नाथ त्वं वायुस्त्वं धनेश्वरः त्वमीशानस्त्वमनन्तस्त्वं गणेशश्च षण्मुखः वसवस्त्वं तथा रुद्रस्त्वमादित्याश्च खेचराः जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन दानवस्त्वं तथा जख्यस्त्वं दैत्याः समरुद्गणाः सिद्धश्चाप्सरसो नाग गन्धर्वास्त्वं सचरणाः पितरो बालखिल्याश्च प्रजानां पतयोच्युत मुनयस्त्वं ऋषिगणस्त्वमश्विनौ निशाचराः जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री
त्वं प्रकृतेः परः अव्यक्तः शाश्वतोऽनन्तः सर्वव्यापी महेश्वरः त्वमाकाशः परः शान्तो अजस्त्वं विभुरव्ययः जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन जय श्री जगन्नाथ जय श्री बलभद्र जय श्री सुभद्रा माता जय श्री सुदर्शन नीलाद्रौ शङ्खमध्ये शतदलकमले रत्नसिंहासनस्थम् सर्वालङ्कारयुक्तं नवघनरुचिरं संयुक्तं चाग्रजेन भद्राया वामपार्श्वे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यम् वेदानां सारमीशं स्वजनपरिवृतं ब्रह्मदारो स्मरामि ब्रह्मदारो स्मरामि ब्रह्मदारो स्मरामि
रक्ष्योऽध्योय कल्पतरुर्विमला प्रीतिवर्धनः बलभद्रो वासुदेवो माधवो मधुसूदनः दैत्यरिपुण्डरीकाक्ष्यो वनमाली बलप्रियः ब्रह्मा विष्णुर्वृंक्षिवंशो मुरारिं कृष्णकेशवः श्रीरामः सच्चिदानन्दो गोविन्द परमेश्वरः विष्णुर्जिष्णुर्महाविष्णु प्रविष्णुर्महेश्वरः लोककर्ता जगन्नाथो महिर्भर्ता महायशः महर्षि कपिलाचार्यो लोकाचारी सुरो हरिः आत्मा च जीवपालश्च शूरसंसारपालकः एकोनेको मम प्रियो ब्रह्मवादिमहेश्वरः द्विभुजश्च चतुर्बाहु शतबाहुसहस्रकः पद्मपत्रविशालाक्ष पद्मगर्भपरो हरिः पद्महस्तो देवपालो दैत्यनाशनः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुराननसेवितः पद्महस्तश्चक्रपाणि शङ्खहस्तो गदाधरः महावैकुण्ठवासी च लक्ष्मीप्रीतिकरः सदा विश्वनाथ प्रीतिदश्च सर्वदेव प्रियङ्करः वियद्व्यापी दरुरूपश्चन्द्रसूर्यविलोचनः गुप्तगङ्गोपलब्धिश्च तुलसी प्रीतिवर्धनः जगदीश श्रीनिवास श्रीपति श्रीगदाग्रजः सरस्वती मूलाधार शिवश्च श्रीदयानिधिः प्रजापतिर्भृगुपतिर्भार्गवो नीलसुन्दरः जोगमाया गुणारूपो जगज्योनीश्वरो हरिः आदित्यप्रलयोद्धारी आदौ संसारपालकः
च धनदाता च धनगर्भो भो महेश्वरः पाशपाणि सर्वजीवः सर्वसंसाररक्षकः देवकर्ता ब्रह्मकर्ता वसिष्ठो ब्रह्मपालकः जगत्पतिशुराचार्यो जगद्व्यापी जितेन्द्रियः महामूर्तिर्विश्वमूर्तिर्महाबुद्धिपराक्रमः सर्वबीजार्थचारी च द्रष्टवेदपतिशदा सर्वजीवस्य जीवश्च गोपतिर्मरुताङ्पतिः मनोबुद्धिरहङ्कार कामादिक्रोधनाशनः कामदेव कामपाल कामङ्ग कामवल्लभः शत्रुनाशी कृपासिन्धु कृपालु परमेश्वरः देवत्राता देवमाता भ्राता बन्धुपिता सखा बालवृद्धस्तनूरूपो विश्वकर्मा बलो बलः अनेकमूर्तिसततं सत्यवादी सताङ्गतिः लोकब्रह्मा बृहद्ब्रह्म स्थूलब्रह्म सुरेश्वरः जगद्व्यापी सदाचारी सर्वभूतश्च भूपतिः दुर्गपालक्षत्रनाथो रतीशो रतिनायकः बलि विश्वबलाचारी बलोदो बलिवामनः वरहास शरच्चन्द्रः परमपरपालकः अकारादिमकारान्तो मध्योकर स्वरूपधृक् स्तुतिस्थायी समपाश्च स्वाहाकर स्वधाकरः मत्स्यकूर्मो वराहश्च नरसिंहश्च वामनः परशुरामो महावीर्यो रामो दशरथात्मजः देवकीनन्दनश्रेष्ठो नृहरिर्नरपालकः वनमाली देहधारी पद्ममाली विभूषणः
सत्त्वं रजस्तमो बुद्धिरहङ्कार परोऽपि च आकाशञ्चारवि सोमो धरित्री धरणीधर निश्चिन्तो योगनिद्राश्च कृपालु देहधारकः सहस्रशीर्षः श्रीविष्णुर्नित्यो जिष्णुर्निरालयः कर्ता हर्ता च धाता च सत्रदीक्षादिपालकः कमलाक्ष्य स्वयंभूत कृष्णवर्णो वनप्रियः कल्पद्रुमपादपारी कल्पकारी स्वयं हरिः देवानां च गुरुः सर्वदेवरूपो नमस्कृतः निगमागमचारी च कृष्णगम्य स्वयं यशः नारायणो नराणां च लोकानां प्रभुरुत्तमः जीवानां परमात्मा च जगद्वन्द्यपरो यमः भूतवासी परोक्षश्च सर्ववासी चराश्रयः भागीरथीर्मनो बुद्धिर्भवमृत्युपरिस्थितः संसारप्राणैः संसाररक्षकः सदा नानावर्णोधरो देवो नानापुष्पविभूषणः नन्दध्वजो ब्रह्मरूपो गिरिवासी गणाधिपः मायाधरो वर्णधारी योगीशः श्रीधरो हरिः महाज्योतिर्महावीर्यो बलवांश्च बलोद्भवः भूतकृद्भवनो देवो ब्रह्मचारी सुराधिपः सरस्वती सुराचार्य सुरदेव सुरेश्वरः अष्टमूर्तिधरो रुद्र इच्छामूर्ति पराक्रमः महानागपतिश्चैव पुण्यकर्मा तपश्चरः दीनपो दीनपालश्च दिव्यसिंहो दिवाकरः अनभोक्ता सभोक्ता च हविर्भोक्ता परोपरः
शरण सर्वलोकानां सर्वशास्त्रपरिग्रहः धर्मकृतिर्महाधर्मा धर्मात्मा धर्मबान्धवः मनःकर्ता महाबुद्धिर्महामहिमदायकः भूर्भुवस्व महामूर्तिर्भीम भीमो पराक्रमः पथ्यभूतात्मको देव पथ्यमूर्ति परात्परः विश्वकारो विश्वगर्भो सुरः च सुरेश्वरः भुवनेश सर्वव्यापी भवेशो भवपालकः दर्शनीयश्चतुर्वेद शुभङ्गो लोकदर्शनः चिन्तस्थितहारी मनोज्ञश्चापराधिकः ब्राह्मणो ब्रह्मजातीनामिन्द्रियाणां गतिः प्रभुः त्रिपादादूर्ध्वसम्भूतो वीरजश्च सुरेश्वरः परात्पर परपादपद्मस्थकमलासनः नानासन्देहविषयस्तत्त्वज्ञानाभिनिर्वृतः सर्वज्ञश्च जगद्बन्धुर्मनोजज्ञातकारकः
पुरन्दरः नरो नारायणो देवो निर्मलो निरुपद्रवः ब्रह्मशम्भुसुरश्रेष्ठ कम्बुपाणिर्बलोऽर्जुनः जगद्धाता चिरायुश्च गोविन्दो गोपवल्लभः देवदेवो महाब्रह्मो महाराजो महागतिः। अनन्तो भूतनाथश्च अनन्तो भूतसम्भवः समुद्रपर्वतानां च गन्धर्वाणां तथाश्रयः श्रीकृष्णो देवकी पुत्रो मुरारिर्वेणुहस्तकः जगत्स्थायी जगद्व्यापी सर्वसंसारभूतिदः। रत्नगर्भो रत्नहस्तो रत्नाकरसुतापतिः कन्दर्परक्षकारी च कामदेव पितामहः कोटिभास्करसंज्योति कोटिचन्द्रसुशीतलः कोटिकन्दर्पलावण्य काममूर्तिबृहत्तपः। मथुरापुरवासी च द्वारिको द्वारिकापतिः वसन्तऋतुनाथश्च माधवप्रीतिदः सदा श्यामबन्धुर्घनश्यामो घनाघनश्यामद्युतिः अनन्तकल्पवासी च कल्पसाक्षी च कल्पकृत् सत्यनाथ सत्यचारी सत्यवादी सदा स्थितः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्युगपतिर्भवः रामकृष्णो जुगन्तश्च बलभद्रो बलो बली लक्ष्मीनारायणो देव सालग्रामशिलाप्रभुः। श्रीजगन्नाथ सहस्रनाम महात्म्यम् एवं नाम सहस्रेण स्तवयं पठ्यते यदि पाठं पाठयते जस्तु शृणुयादपि मानवः सहस्राणां सतेन वै यज्ञेन परिपूज्यते यत्पुण्यं सर्वतीर्थेषु देव
सर्वसौख्यं फलं प्राप्य चिरञ्जीवी भवेन्नरः शृणु राजन् महाबाहो महिमानं जगत्पते यस्य स्मरणमात्रेण सर्वपापै प्रमुच्यते जगन्नाथं लोकनाथं पठते च सदा शुचिः कलिकालोद्भवं पापं तत्क्षणतस्य नश्यति इति श्रीजगन्नाथसहस्रनामस्तोत्रं समाप्तम्। हे जगन्नाथ हे जगदीश प्रलय काଳରେ ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି ଜଳରେ ବୁଡ଼ି ଯାଇଥିଲା ଅକ୍ଷୟ ଜ୍ଞାନ ରୂପୀ ବେଦ ପ୍ରଳୟ ଜଳରେ ଭାସିଗଲା ବେଳେ ଦୁଷ୍ଟ ଶଙ୍ଖାସୁର ତାକୁ ଚୋରି ନେବାକୁ ବସିଥିଲା ସେ ସମୟରେ ତୁମେ ମୀନ ଅବତାର ନେଇ ନୌକା ରୂପେ ବେଦକୁ ଉଦ୍ଧାର କରି ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ନେଇ ଦେଇଥିଲ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ତୁମର ଏ ପ୍ରଥମ ଅବତାର। ପ୍ରଭୁ ତୁମର ସେହି ମୀନ ରୂପର ଜୟ ହେଉ। हे जगन्नाथ हे जगदीश दुर्वासाଙ୍କ ଅଭିଶାପରୁ ଇନ୍ଦ୍ର ଶ୍ରୀହୀନ ହେବାରୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ସମୁଦ୍ରରେ ଯାଇ ବାସ କଲେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଉପଦେଶ କ୍ରମେ ଦେବତା ଅସୁର ମିଶି ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କଲେ। ବାସୁକି ହେଲେ ମନ୍ଥନ ଦୌଡ଼ି ଆଉ ମନ୍ଦର ପର୍ବତ ହେଲେ ମନ୍ଥନ ଦଣ୍ଡ। ହେଲେ ଦଣ୍ଡ ସ୍ଥାପିତ ହେବ କାହା ଉପରେ? ତୁମେ କଚ୍ଛପ ରୂପ ଧାରଣ କରି ମନ୍ଦର ପର୍ବତ ରୂପକ ଦଣ୍ଡକୁ ପୃଷ୍ଠରେ ଧାରଣ କଲ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ଏହା ତୁମର ଦ୍ୱିତୀୟ ଅବତାର। ପ୍ରଭୁ ତୁମର ସେହି କଚ୍ଛପ ରୂପର ଜୟ। जगन्नाथ हे जगदीश हिरण्याक्ष नामक दैत्य ब्रह्मावरे भीषण अत्याचारी होई उठिथिला। देवता मानक परास्त करी से पृथ्वी को नहीं पाताल रे प्रवेश कला। धरणी जलमग्न थिला। तुमे पौष अमावास्या बा बकुल अमावास्या दिन वराह रूपरे हिरण्याक्ष को निपात करी पृथ्वी को निज दंत द्वारा जलर उत्तोलन करिथिल। दशावतार मध्यरु यह तुमर तृतीय अवतार। प्रभु तुमर से वराह रूपर जय है। ब्रह्मावरे हिरण्याक्ष दैत्य हेला अत्याचारी पाताल रे प्रवेशिला पृथ्वी को साथे धरी वराह रूपरे तुमे हिरण्याक्ष वध करी निज दन्ते धरणी
हे जगन्नाथ, हे जगदीश, हे केशव। भक्त प्रह्लादर डाक शुणी तुमे स्तंभरू बाहरी अर्धेक नर ओ अर्धेक सिंह। तुमर सेही अद्भुत शरीर रे तुमे विशाल नख साहाय्य हिरण्यकशिपु असुरर शरीर रूपी भ्रमर को विदारण करथिल। दशावतार मध्यरु तुमर यह चतुर्थ अवतार। हे जगदीश, तुमर सेही नरहरि बा नृसिंह रूपर जय हो। हे हरि, हे जगन्नाथ, तुमे वामन अवतार ग्रहण करी बलि राजा को छल कपटरे प्रतिहत करिछ। अति दानी बोली तांकर जो गर्व थिला ताहा गंजन करिछ। पतित पावनी गंगा तुम नख कोणरू धरणी को बही आसी मर्त्यमंडल को पवित्र करुछि। दशावतार मध्यरु वामन रूप तुमर पंचम अवतार। तेणु हे जगन्नाथ, तुमर सेही वामन रूपर जय हो। हे जगन्नाथ, हे केशव, पृथ्वी जेतेबेले क्षत्रिय राजा मानक अत्याचार रे त्राही त्राही डाकुथिला, तुमे सेतेबेले परशुराम रूप धारण कल। तुम परशुरे एकविंश बार पृथ्वी क्षत्रिय वंश निपात कल। सेमानक रक्त रे जगत को स्नान कराई पृथ्वी पाप ताप दूर कल। दशावतार मध्यरु तुमर यह षष्ठ अवतार। प्रभु, तुमर सेही परशुराम रूपर जय हो। परशुधर रूपनाथ अटई अति विक्रम अवनीपति कुलर तुमे जे साक्षात जम निक्षत्रिय कला पृथ्वी तुमे कविंश वर सेरुधिरे स्नान करी पुष्पशील पाप भार। जय परशुराम जय, जय भृगुपति जय, जय जगदीश हरे, जय जगन्नाथ हरे। हे जगन्नाथ, हे जगदीश, तुमे दशरथ घरे जन्म नहीं जुग जुग पाई मर्यादा प्रतिष्ठा करी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम बोलाइल। सागर रे सेतु बांधी दश मुंडधारी रावण को वध करी तार दश मुंड को इंद्र अग्नि जम नैऋत वरुण पवन कुबेर ईशान ब्रह्मा और अनंत रूपी दश दिगपाल को रमणीय बलि रूपे अर्पण करिछ। दशावतार मध्यरु तुमर यह सप्तम अवतार। हे जगन्नाथ, तुमर से ही श्रीराम रूपर जय हो। दशरथ
ଜଗନ୍ନାଥ, ହେ ହରି, ହେ କେଶବ, ତୁମେ ବଳରାମ ଅବତାରରେ କଳାୟୁଧ ଧାରଣ କରିଥିଲ। ନୀଳ ମେଘ ପରି ତୁମେ ଯେଉଁ ନୀଳାମ୍ବର ପରିଧାନ କରିଥିଲ, ଲଙ୍ଗଳ ମୁନରେ ବିତାଡ଼ିତ ହେବା ଭୟରେ ତାହା ଡରିଯାଇ ଯମୁନାର ନୀଳ ଧାରା ପରି ଶୋଭା ପାଉଥିଲା। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ତୁମର ଏହା ଅଷ୍ଟମ ଅବତାର। ହେ ପ୍ରଭୁ, ତୁମର ସେହି ବଳରାମ ରୂପର ଜୟ ହେଉ। ବଳଭଦ୍ର ରୂପ ତୁମ ଅକଳଙ୍କ ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତି, ନୀଳ ଯମୁନାର ପରି ମନେ ସୃଷ୍ଟି করে ভ্রান্তি। হলধর অনন্ত হে তুমি রুদ্র তুমি শান্ত, নাহি কেহি ভুবনরে তুম পরি বলবন্ত। জয় বলরাম জয়, জয় হলধর জয়, জয় জগদীশ হরে, জয় জগন্নাথ হরে। ହେ ଜଗନ୍ନାଥ, ହେ ହରି, ହେ କେଶବ, ତୁମେ ବୁଦ୍ଧ ଅବତାର ଧାରଣ କରି ନାନାଦି କୁସଂସ୍କାରର ନିନ୍ଦା କରିଛ, ପଶୁବଳି ନିନ୍ଦା କରିଛ, କାମନା ବିନାଶ କରି କରୁଣା ବିତରଣ କରିଛ। ତୁମର ଏହି ବୁଦ୍ଧ ଅବତାର ନବମ ଅବତାର। ହେ ପ୍ରଭୁ, ତୁମର ସେହି ବୁଦ୍ଧ ରୂପର ଜୟ ହେଉ। সাক্ষ্য সিংহ হে গৌতম, জ্ঞান যেবে প্রাপ্ত হেল, বোধিসত্ত্ব বুদ্ধ নাম জগতরে ভুলাইল। পশু বলি নিন্দা করি করুণা ভিতরে গল, অহিংসার বার্তা দেই হৃদয়কু জয় কল। জয় বুদ্ধ রূপ জয়, জয় দয়া রূপ জয়, জয় জগদীশ হরে, জয় জগন্নাথ হরে। ହେ ଜଗନ୍ନାଥ, ହେ ହରି, ହେ କେଶବ, ତୁମେ ମ୍ଳେଚ୍ଛମାନଙ୍କୁ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ ଧୂମକେତୁ ପରି ଖଡ୍ଗ ଧାରଣ କରିଛ। ତୁମେ ପାପୀମାନଙ୍କ ସଂହାରକାରୀ ଏବଂ ପୁଣ୍ୟାତ୍ମାମାନଙ୍କ ଉଦ୍ଧାରକାରୀ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ତୁମର ଦଶମ ଅବତାର କଳ୍କି ଅବତାର। ପ୍ରଭୁ, ତୁମର ସେହି କଳ୍କି ଅବତାର ଜୟଯୁକ୍ତ ହେଉ। ম্লেচ্ছ নিধন পাইকি ধরিয়াছ করবাଳ, পাপী ମାନଙ୍କର ପାଇଁ ତୁମେ ଅଟ ମହାବଳ। ବିରାଟ କରାଳ ରୂପ ଭୟଙ୍କର ଖଡ୍ଗ ହସ୍ତ, ତୁମ କଳ୍କି ରୂପ ଦେଖି ମ୍ଲେଚ୍ଛ ମାନେ ভীতত্রস্ত। জয় কল্কি অবতার, জয় কল্কি শরীর, জয় জগদীশ হরে, জয় জগন্নাଥ হরে। ଭକ୍ତ କବି ଜୟଦେବଙ୍କ ରଚିତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦଶାବତାର ବର୍ଣ୍ଣନା ଅତ୍ୟନ୍ତ ପବିତ୍ର। ଏହି ଗୀତ ଶ୍ରବଣ ଖୁବ୍ ସୁଖଦାୟକ ଏବଂ ଏହା ଭବସାଗରରୁ ଉଦ୍ଧାର କରେ। ହେ ହରି, ହେ କେଶବ, ହେ ଜଗନ୍ନାଥ, ସଂସାରର ହିତ ସାଧନ ପାଇଁ 10 ବିଧ ରୂପରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଥିବା ତୁମର ଅବତାରମାନଙ୍କର ଜୟ ହେଉ।